Aniket Vaidyanathan. My category is mid-junior. I am from India and I am going to recite Vishnu Sahasranamam verse 1 to 22. Om Shri Gurubhyo Namaha Harihi Om Shuklambaradharam Vishnum Shashivarnam Chaturbhujam Prasannavadanam Dhyayet Sarvavighnopashantaye Yasya Dviratavaktradyah Parishadhyah Parashatam Vignam Niknanti Satadam Vishwaksenam Tamashraye Vyasam Vasishtanaptaram Shaktev Potramakalmasham Parasharadmajam Vande Shukatadam Taponidhim Vyasaya Vishnurupaya Vyasarupaya Vishnave Namo Vai Brahmanidhaye Vasishtaya Namo Namaha Avikaraya Shuddhaya Nityaya Paramatmane Sadekaruparupaya Vishnave Sarvajishnave Yasya Smaranamatrena Janma Samsara Bandhanat Vimuchyate Namastasmai Vishnave Prabhavishnave Om Namo Vishnave Prabhavishnave Shri Vaishampayana Uvacha Shrutva Dharmana Sheshena Pavanani Cha Sarvashah Yudhishthirashyam Tanavam Punareva Bhyabhashata Shri Yudhishthira Uvacha Kimekam Daivatam Loke Himvapyekam Parayanam Suvantah Kam Kamarchandah Prapnirmanava Shubham Ko Dharmas Sarvadharmanam Bhavatah Paramo Matah Kim Japan Muchyate Jantur Janma Samsara Bandhanat Shri Bhishma Uvacha Jagat Prabhum Devadevam Anantam Purushottamam Stuvannama Sahasrena Purushas Satatottitaha Tameva Charchayan Nityam Bhaktya Purushamabhyayam Dhyayan Stuvannamasyam Shayajamanas Cha Anadhinidhanam Vishnum Sarvalokamaheshwaram Lokadhyaksham Stuvannityam Sarvadukkhatigo Bhavet Brahmanyam Sarvadharmaknyam Lokanam Kirtivardhanam Lokanatham Mahadbhutam Sarvabhutabhavodbhavam Esha me Sarvadharmanam Dharmodhi Khatamo Mataha Yadbhaktya Pundalikaksham Stave Rache Narastada Paramam Yo Mahattejah Paramam Yo Mahattapaha Paramam Yo Mahadbrahma Paramam Yo Parayanam Pavitranam Pavitram Yo Mangalanam Cha Mangalam Deivatam Deivatanam Cha Bhutanam Yo Gayapita Yatas Sarvani Bhutani Bhavantyati Yugagame Yasminscha Pralayamyanti Punareva Yugakshaye Tasya Loka Pradhanasya Jagannathasya Bhupate Vishno Nama Sahasrame Shunu Papa Bhayapaham Yani Namani Gaunani Vikyatani Mahatmanaha Rishibhif Parigitani Tani Vakshyami Bhutaye Rishinnam Sahasrasya Veda Vyaso Mahamunihi Chando Nishtuktata Devo Bhagavan Devaki Sutaha Amritam Shubhavo Bijam Shaktir Devaki Nandanaha Trisamahridayam Tasya Shantyate Viniyuchyate Vishnum Jishnum Mahavishnum Prabhavishnum Maheshwaram Aneka Rupa Daityankam Namami Purushottamam. Hare Krishna. Thank you. Shri Gurubhyo Namaha. Hi, my name is Yashvi. I am 9 years old. I am from Pennsylvania, USA. I am going to chant Hanuman Chalisa. Shri Guru Charana Saroja Raja Nijamana Mukura Sudara Baranao Raghuara Bimalayasha Jodayaka Phalachara Buddhihina Tanu Janike Sumirao Pavana Kumara Bala Buddhi Vidya Dehu Mohi Harahu Kalesha Vikara Jai Hanuman
ज्ञान गुण सागर जे कपीस तिं लोक उजागर रामदूत अतुलित बल धाम अंजनी पुत्र पवन सुत नाम महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन बरन विराज सुबेस कानन कुंडल कुंचित केस हाथ वज्र औ ध्वजा विराज कांधे मूंज जनेऊ साज शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज संवारे लाय संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हरषि उर लाए रघुपति कीन्ही बहुत बधाई तुम मम प्रिया भरत सम भाई सहस वदन तुमरो यश गावे अस कहि श्रीपति कंठ लगावै सनकादिक ब्रह्मादि मुनीश नारद शारद सहिताहीश यम कुबेर दिक्पाल जहांते कवि कोविद कहि सके कहांते तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा राम मिलाय राजपद दीन्हा राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की तुम्हारो मंत्र विभीषण मान लंकेश्वर भय सब जग जान युग सहस्र योजन पर भानु लील्योताहि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि जलधि लांघि गए अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगमानु ग्रह तुमरे तेते राम दुआरे तुम रखवारे होत न आज्ञा बिन पैसारे सब सुख लह तुम्हारे सरना तुम रक्षक काहू को डरना आपन तेज संहारो आप तीनों लोक हांकते कांपे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की नाशे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा संकट से हनुमान छुड़ावे
भजन ज्ञान जो लावे, सब पर राम तपस्वी राज, तीन के काज सगल तुम साज, और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग प्रताप तुम्हारा, हाय प्रसिद्ध जगत उजियारा, साध संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारे पास, सदा रहो रघुपति के दासा। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारे पास, सदा रहो रघुपति के दासा। राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंत काल रघुपतिपुर जाय, जहाँ जन्म हरि भक्त कहाय, और देवता चित्तन धरई, हनुमत से सर्व सुख करई, संकट हारई मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा, जय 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 हनुमान गोसाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, जो शत बार पार कर कोई, छूट ही बने महासुख होई, जो यह पाले हनुमान चालीसा, होय सिद्धि साकी गौरी सा, तुलसीदास सदा है छेरा, कीजे नाथ हृदय मारेरा, कीजे नाथ हृदय मारेरा, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की। Thank you for listening. Hello everyone, my name is Anika Kushwaha. I am in sub-junior category. I am from Bangalore, India. Today I am going to chant Achyuta Ashtakam. Achyutam Keshavam Ramanarayanam Krishna Damodaram Vasudevam Harim Sridharam Madhavam Gopika Vallabham Janaki Nayakam Ramachandram Bhaje. Achyutam Keshavam Satyabhamamadhavam Madhavam Sridharam Radhikaradhitam Indiramandiram Chetasa Sundaram Devaki Nandanam Nandajam Sandade. Vishnave Jishnave Shankhine Chakrene Rukmine Raghine Janaki Janaye Vallavi Vallabha Rajitayatmane Kamsaved Vamshine Te Namah. Krishna Govinda hai Ramana
पथे वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवादोक्षज द्वारकानायका द्रौपदी रक्षका राक्षसाक्षोभितास् सीतया शोभितो टण्टकारण्यभू पुण्यता कारणा लक्ष्मणेनान्वितो वानरौ सेवितो गस्थसम्पूजितो राघवा पातु माम् धेनुकारिष्टका निष्टकृत्वेशिः केशिः कंसहृत् वंशिका वादका पूतना गोपका सुरजा खेलनो बालगोपालका पातु मां सर्वदा विद्युतुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृढम्भोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैकुन्तलै व्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गन्धयो हारकेयूरकं कङ्गनाप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषासस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरे जयते सत्वरम् धन्यवाद थैंक यू Hello everyone, my name is Srinath. I am in the mid-junior category of the Shloka recitation competition. I am from Bangalore in India and today I am going to chant Hayagriva Stotram. Shri Gurubhyo Namaha Harihi Om Ada Hayagriva Stotram Shriman Venkatanatharya Kavita Kika Kesari Vedantacharya Varyo Me Sannidhattam Sada Hridi ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्ववेद्यानां हयग्रीवम् उपास्महे त्वतः सिद्धं शुद्धस्फटिकमणिभूभृत्प्रतिभटं सुधासदृशीभिर्द्युतिभिरवतात त्रिभुवनम् अनन्तैस्त्रय्यन्तैरनुविहितहेशाहलहलम् हताशेषाभद्यं हयवदनमीडी महिमहः समाहारः साम्नां प्रतिपदमृजां धाम यजुषां लयप्रत्यूहानां लहरिविगतिर्बोधजलधेः कथादर्पक्षुभ्यत् कथककुलकोलाहलभवं हरध्वन्तर्ध्वान्तं हयवदन हेशाहलहलः प्राची सन्ध्या काचिदन्तर्निशायाः प्रज्ञादृष्टेरञ्जनश्रीरपूर्वा वक्त्री वेदान्धातुमेवाजिवक्त्रा वागीशाख्या वासुदेवस्य मूर्तिः विशुद्धविज्ञानघनस्वरूपं विज्ञानविश्राणनबद्धदीक्षं दयानिधिं देहभृतां शरण्यं देवं हयग्रीवमहं प्रपद्ये अपौरुषेयैरपि वाक्प्रपञ्चैरध्यापिते भूतिमदृष्टपारां स्तुवर्णहं मुग्ध इति त्वयैव कारुण्यतो नाथ कटाक्षणीयः दाक्षिण्यरम्या गिरिशस्य मूर्तिर्देवी सरोजासन धर्मपत्नी व्यासादयोऽपि व्यपदेश्य वाचः स्फुरन्ति सर्वे तव शक्तिलेशैः मन्दो भविष्यन्नियतं विरिञ्चो वाचां निदेवञ्चितभागधेयः
दैत्यापनीतान् दयैव भूयोऽपि अध्यापयिष्यो निगमान् न चेत्त्वं वितर्कडोलां व्यवधूय सत्त्वे बृहस्पतिं वर्तयसे यतस्त्वं तेनैव देवतृदशेश्वराणाम् अस्पृष्टदोलायितमाधिराज्यम् आग्नौ समिद्धाचिषि सप्ततन्तो आतस्तिवान् मन्त्रमयं शरीरम् अखण्डसारैर्हविषां प्रदानै आप्यायणं व्योमसधां विधत्से यन्मूलविदृक्प्रतिभाति तत्त्वं यामूलमाम्नाय महाद्रुमाणां तत्त्वेन जानन्ति विशुद्धसत्त्वा त्वामक्षरामक्षरमातृकां ते अव्याकृताव्याकृतवाणसि त्वं नामानि रूपाणि च यानि पूर्वं शंसन्ति तेषां चरमां प्रतिष्ठां वागीश्वरत्वं त्वदुपज्ञवाचः मुग्धेन्दुनिष्यन्धविलोभनीयां मूर्तिं तवानन्दसुधाप्रसूतिं विपश्चितश्चेतसि भावयन्ते बेलामुदारामिव दुग्धसिन्धोः. Thank you. Namaskara. I am Shraddha Iyer from India. I will be participating in the mid-juniors category for the Shloka competition. I will be chanting Lalita Sahasranama, a conversation between Lord Hayagriva and Agastya Muni. Shri Gurubhyo Namaha. अथ श्रीललिता सहस्रनाम स्तोत्रम् ध्यानं सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखी मापीनवक्षोरुहां पाणिभ्यां मलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. श्रीमात्रे नमः. ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूत देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपा पाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूर मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नाग सौगन्धीकलसक्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राज दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभ मृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्य गृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवाह चलन्मीनाभलोचना नवचम्पकपुष्पाभ नासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरीक्लृप्त कर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूत तपनोडुपमण्डला पद्मरागशिलाधर्ष परिभावी कपोलभूः नवविद्रुमबिम्बश्री न्यक्कारीरदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकार द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोद समाकर्षिदिगन्तरा निजसल्लापमाधुर्य विनिर्भर्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूर मज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्य चिबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्य सूत्रशोभितकन्दरा कनकाङ्गदकेयूर कमनीयभुजान्विता
रत्नग्रैवेयचिन्ताक लोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्न मणिप्रतिपणस्थनी नाभ्यालवालरोमाली लताफलकुचद्वयी लक्षरोमलताधार तासमुन्मेयमध्यमा स्तनभारदलन्मध्य पट्टबन्धबलित्रया अरुणारुणकौसुम्ब वस्त्रभास्वत्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्य रशनादामभूषिता कामेशज्ञातसौभाग्य मार्दुवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकार जानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्त स्मरतूना भजङ्गिका गूढगुल्फकूर्मपृष्ठ जयिष्णुप्रपदान्विता नखदीधिति सञ्चन्न नमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाजाल पराकृतसरोरुहा शिञ्जाणमणिमञ्जीर मण्डितश्रीपदाम्बुजा मराळीमण्डगमना महालावण्यशेवदिः नमस्कारम् Namaskaram. I am Unnati Iyer from India. I am participating in mid-juniors category for the Shloka competition. I am going to chant Ganesha Pancharatnam composed by Adi Shankaracharya. Om Gurubhyo Namaha Vakratunda Mahakarya Suryakoti Samaprabha Nirvighnam Kuru Me Deva Sarvakayeshu Sarvada Gurur Brahma Gurur Vishnur Guru Devo Maheshwarah Guru Sakshat Parabrahma Tasmai Shri Gurave Namaha मोदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते बदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं घनेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरे दरोदरं वरं वरे भवत्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमाजनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रगायति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषितं सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्ट्रभूतिमभ्युपैति सोचिरात् नमस्कारम् Namaste. My name is Saransh and I'm from India. Today I'm gonna be chanting a devotional shloka called Aditya Hridayam for Gana Natya series 2K24 mid-junior level, which is taught by my guru Srimati Aishwarya Akshi ma'am. Shri Gurubhyo Namaha
ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यगतो रणम् उपागम्य ब्रवीद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो श्रीनुगुह्यं सनातनं येन सर्वनरीन् वत्स समरे विजयस्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवसुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रोऽतनदः कालो यमः सोमो हेमाम्पतिः पितरो वसवः साद्य यष्मियो मरुतो मनुः वायुर्वर्णे प्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सवितः सूर्य खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानो हिरण्यरेखप्रभा दिवाकरः हरिदस्वः सहस्राचिः सप्तैर्मरीचिमान् तिमिरोन्मतनः शम्भुः त्वष्टमार्ताण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्र शङ्कः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो वेदी दिग्यजुस्सामपारगः गणवृष्टिरपां मित्रो विन्ध्यावीति प्लवङ्गमः आटपी मण्डले पृथ्वी पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेज रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तुते। Thank you. Namaskaram. My name is Navneet. I am from India. Currently I am living in Germany. Now I am reciting a devotional shloka for Gananatya City 2K24 Sub-Junior Level Category. Taught by my Guru Srimati Aishwarya Akshay Ma'am. Shri Gurubhyo Namaha. Hari Om. Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha Nirvignam Kuru Me Deva Sarvakareshu Sarvada त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय श्रीमन्महादेवाय ते नमः पूजाय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपटिवेष्टितशोभितलिङ्गं तक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्र्यविनाशितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्प सदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. Namaste. My name is Chitra. I am in mid juniors category. I am from Hyderabad, India, and today I am going to recite Achyutashtakam. Atha Achyutashtakam. Achyutam Keshavam Ramanarayanam Krishnadamodaram Vasudevam Harim Sridharam Madhavam Gopikavallabham Janaki Nayakam Ramachandram Bhaje. Achyutam Keshavam Satyabhamamadhavam Madhavam Sridharam Radhika Radhitam Indira Mandiram Chetasa Sundaram Devaki Nandanam Nandajam Sandadhe. Vishnave Jishnave Shankhine Chakrine Rukmini Ragine Janaki Janaye Ballavi Vallabha Architayatmane Kamsavedvamsine Vamshine Te Namah. Krishna Govinda He Ramanarayana Shripate Vasudev Vajite Srinidhe Achyutananda He Madhava Dhokshaja Dwaraka Nayaka Draupadi Rakshaka Rakshasa Kshobhita Sitaya Shobhito Dandakaranyabhu Punyata Karana Lakshmane Nandito Vanara Sevito Gasta Sampujito Raghava Patumam Dhenukarishtaka Nishtakridveshiha Keshiha Vamsarud Vamshika Vadaka Utana Kopaka Suraja Khelano Balagopalakav Patumam Sarvada. Vidyududyotavat Praspuradvasasam Pravradam Bodhavat Prolasad Vigraham Vanyaya Malaya Shobhito Rastalam Lohitandridvayam Varijaksham Bhaje. Kunchitai Kuntalai Bhrajamananam Ratnamaulim Lasat Kundalam Gandhayo Harake Yurakam Kangana Projvalam Kinkini Manjulam Shamalam Tam Bhaje. Achyutasyashtakam yah pathedishtadam Prematah pratyaham Purushasaspraham Vrittata sundaram Kartraveshvambharas Tasya Vaishyo Harir Jayate Satvaram Tasya Vaishyo Harir Jayate Satvaram Tasya Vaishyo Harir Jayate Satvaram. Dhanyavada. Namaste.
I am Kavyanand Vel from India. I belong to Shloka Recitations Juniors category. I will be reciting the first 10 verses of Sri Lalita Sahasranama Stotram. Shri Gurubhyo Namaha Dhyanam Sinduraruna Vigraham Trinayanam Manikyamauli Sphurat Taranayaka Shekharam Smitamukhimapinavakshoruham Panibhyamalipurnratnachashakam Raktotpalam Bibratim Saumyam Ratnagatastharaktcharanam Dhyayet Paramambikam. Om Shri Mata Shri Maharagni Shrimat Simhasaneshwari Chidagni Kunda Sambhuta Devakarya Samudyata Udyadbhanu Sahasraba Chaturbahu Samanvita Raghasvarupa Pashadhya Krodhakaran Kushojjvala Manorupekshu Kodanda Panchatanmatra Sayaka Nijaruna Prabhapura Majjad Brahmanda Mandala Champaka Shoka Punnaga Saugandhi Kalasatkacha Kuruvinda Manishreni Kanat Kotira Mandita Ashtami Chandra Vibhraja Dalikasthala Shobhita Mukha Chandra Kalankabha Mriganabhivisheshaka Vadanasmara Mangalya Grihatorana Chillika Vaktra Lakshmi Parivaha Chalanmeena Bhalochana Navachampaka Pushpabha Nasa Danda Virajita Tara Kanti Tiraskari Nasa Bharana Bhasura Kadamba Manjari Klipta Karnapura Manohara Tatanka Yugali Bhuta Tapanodupamandala Padmaraga Shiladarsha Paribhavika Pola Bhu Navavidruma Bimbashri Nyakari Radanachadha Shuddha Vidyankurakara Dvija Pankti Dvayojjvala Karpura Vitikamoda Samakarshi Dighantara. Thank you. Start. Hello, my name is Aditya Naik and I am living in Munich, Germany. Today I am chanting Shri Gurubhyo Namaha, Shri Ganesh Shloka, Shri Guru Mantra, Shri Rama Shloka and Ramashtakam, and I am performing for sub-junior level. Let's start. Shri Gurubhyo Namaha, Vakaturna Mahakaya, Surya Koti Samaprabha, Nirvignam Guru Medeva, Sarvakaryeshu Sarvada, Guru Brahma, Guru Vishnu, Guru Devo Maheshwara, Guru Sakshat Parabrahma,
तस्मै श्री गुरुवे नमः। श्री राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। Now I am chanting Ramastakam. भजे विशेष सुंदरम समस्त पाप खंडनम सभक्त चित्तरंजनम सदैव राम मद्वयम जटाकलाप शोभितम समस्त पाप नाशकम स्वभक्त भीति भंजनम भजे राम मद्वयम निज स्वरूप बोधकम कृपाकरम भवापहम समं शिवम निरंजनम भजे राम मद्वयम सह प्रपंच कल्पितं हि नाम रूप वास्तवं निराकृतिं निरामयं भजे राम मद्वयम् निष्प्रपंच निर्विकल्प निर्मलं निरामयं चिरेकरूप संततं भजे राम मद्वयम् भवाब्धिपोत रूपकं यशेष देह कल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे राम मद्वयम् महावाक्य बोधकै विराजमान वक्पदर परब्रह्म व्यापकं भजे राम मद्वयम् शिवप्रदं सुखप्रदं भवच्चिदं रमापहं व्याजमान देशिकं भजे राम मद्वयम् रामाष्टकं पठति यस् सुखदं सुपुण्यं व्यासेन भाषितामिदं शृणुते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिं सम्प्राप्य देहविलये लभते च मोक्षम् इति श्री व्यास विरचितं रामाष्टकं सम्पूर्णम्. Thank you for watching and bye bye. Namaste. My name is Ishan Ganesh and I live in Texas, USA. I am in the mid-juniors level and I am going to be chanting a few slokas from Vishnu Sahasranama. Hari Om Vishvam Vishnur Vashatkaro Bhuta Pavyavat Prabhu Bhuta Krit Bhuta Brit Pavo Bhutatma Bhuta Bhavanaha Bhutatma Paramatma Cha Muktanam Paramagatihi Avyaya Purusha Sakshi Kshetrajnokshara Eva Cha Yogo Yoga Vidamneta Pradhana Purusheshwaraha Narasimha Vabhu Shriman Keshavah Purushottamaha Sarva Shivastanur Bhutadir Nidhi Vavyayaha Sambhavo Bhavano Bharta Prabhavah Prabhu Ishvaraha Twayambhu Shambhuraditya Pushkaracho Mahaswanaha Anadi Nijanodata Vidata Dhatu Ruttavaha Aprameyo Krishikesha Padmanabho Maraprabhu Vishwakarma Manaswasta Shavishta Virodhuvaha Agrahya Shashvata Krishna Vohitaksha Pritardhanaha Prabhuta Striga Guptama Pavitra Mangalam Param Ishana Prana Prano Jeshta Sheshta Prajapatihi Hiranyagarbho Bhugarbho Madhavo Madhusudanaha Ishvaro Vikrami Dhanvi Medavi Vikramakramaha Anuttamo Duradarsha Jitagnya Kritiratmavan Suresha Sharanam Sharma Vishwareta Prajapavaha Ahasan Vatsaro Vyalav Pratyaya Sarvadarshanaha Ajas Sarveshwara Siddha Siddhi Sarvadarichutaha Vishakapira Mayatma Sarva Yoga Vinistitaha Vasur Vasumana Satya Samat Vasamiti Samaha Amoga Pundari Kaksho Vishakarma Vishakritihi. Thank you. Namaskaram. My name is Ashmi Sai and I am from Chennai, India. I am really happy to participate in this competition and I am in junior mid-level. And today I will be chanting Totakashtakam. Totakacharya wrote this Ashtakam on his guru Shankaracharya. Now let me chant Totakashtakam. Shankaram Shankaracharyam Keshavam Bhadarayanam
सूत्रभाष्य कृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः नारायणं पद्मभुवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्दयोगीन्द्रमथास्य शिष्यम् श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यं तं तोटकं वातिककारमण्यन् अस्मद्गुरून् सन्ततमानतोऽस्मि विदिता किल शास्त्रसुधा जलदे महितोपनिषत्कथितातनिदे हृदये कलये विमलं चरणं भवशङ्कर देशिकमे चरणम् करुणावरुणालय पालय मां भवसागरदुःखविदूनहृदिं रचया किल दर्शनतत्त्वविदं भवशङ्करदेशिकमे चरणं भवता जनता सुखिता भविता निजबोधविचारणचारुमते कलयेश्वर जीवविवेकविदं भवशङ्करदेशिकमे चरणम् भव एव भवानिति मे नितरं समजायत चेतसि कौतुकिता मम वारय मोहमहाजलिदं भवशङ्करदेशिकमे चरणम् सुकृते दिकृते बहुता भवतो भविता समदर्शनलालसता अतिदीनमिमं परिपालय मां भवशङ्करदेशिकमे चरणं जगतीमवितुं कलिताकृतयो विचरन्ति महामहिषश्चलत अहिमं शुरिवात्र विभासि गुरु भवशङ्करदेशिकमे चरणम् गुरुपुङ्गव पुङ्गवकेतनते समतामयतां नहि कोऽपि श्रुति शरणागतवत्सल तत्त्वनिधे भवशङ्करदेशिकमे चरणम् विदितानमया विशदैतकला न च किञ्चन काञ्चनमस्ति गुरो धृतमेव विदेहि कृपां सहजां भवशङ्करदेशिकमे चरणम् इति श्रीमद्तोटकाचार्य विरचितं श्रीशङ्करदेशिकाष्टकं सम्पूर्णम् धन्यवादः. Hi, my name is Anshika Arabole and I live in Houston, Texas. I'm in the mid-juniors category and I will be singing the Mahalakshmi Ashtakam today. Namastestu Mahamaye Shri Pite Surapujite Shankha Chakra Gadahaste Mahalakshmi Namostute Namaste Garudarude Kola Surabhayankari Sarva Papa Hare Devi Mahalakshmi Namostute Sarvajne Sarvavarade Sarvadushta Bhayankari Sarvadukka Hare Devi Mahalakshmi Namostute Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini Mantra Murte Sada Devi Mahalakshmi Namostute Adyantarahite Devi Adi Shakti Maheshwari Yoga Jay Yoga Sambhute Mahalakshmi Namostute Stula Sukshma Maharodre Mahashakti Mahodare Mahapapa Hare Devi Mahalakshmi Namostute Padmasanasthite Devi Parabrahma Svarupini Parameshi Jaganmataha Mahalakshmi Namostute Shvetambaradare Devi Nana
जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम् यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभः। Hello, my name is Sanya. I am in the mid-junior category. I live in Dallas, Texas. Today I will be singing Lingashtakam. Shri Gurubhyo Namaha Shuklam Bharadam Vishnum Shashi Varanam Chaturbhujam Prasanna-vadanam Dhyayet Sarva Vigno Pashantaye. Tvameva mata cha pita tvameva bandhuscha sakha tvameva vidya dravinam tvameva sarva mama deva deva. Brahma murari surachita lingam nemalabhasita shobhita lingam janma jadukka vinashakalingam tat pranamami sada shivalingam. Devamuni pravarachita-lingam kamadahana karunakara-lingam ravana-darpa-vinashana-lingam tat pranamami sada shivalingam. Sarva-sugandha-sulepita-lingam buddhi-vivardhana-karana-lingam siddha-sura-sura-vandita-lingam tat pranamami sada shivalingam. Kanaka-mahamani-bhushita-lingam panipati-veshtita-shobhita-lingam dakshasuyenya-vinashana-lingam tat pranamami sada shivalingam. Kumkuma-chandana-lepita-lingam pankajahara-sushobhita-lingam sanchita-papa-vinashana-lingam tat pranamami sada shivalingam. Devagana-chita-sevita-lingam bhavair-bhakti-bhireva-cha-lingam dinakara-koti-prabhakara-lingam tat pranamami sada shivalingam. Ashtadalo-pariveshtita-lingam sarva-samudbhava-karana-lingam ashtadaretra-vinashita-lingam tat pranamami sada shivalingam. Suraguru-suravara-pujita-lingam suravana-pushpa-sadarchita-lingam parat-param-paramatmaka-lingam tat pranamami sada shivalingam. Lingashtakam-idam punyam yah patet shiva-sannidho shivalokam-avapnoti Shivena Sahamodate. Thank you. Namaste. My name is Rishan. I am from the 9 to 12 category. I am from India, currently residing in Canada. Lingashtakam.
ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामयिभूषितलिङ्गं पणिपदिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशितलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात् परं परमात्मकलिङ्गं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकम् अवाप्नोति शिवेन सह मोदते. Namaste. My name is Sita Ramana and I am from Hyderabad, India. Today I am going to recite Ganesh Pancharatnam and a few shlokas of Vishnu Sahasranama. I fall under the juniors category. Let us begin. मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकं अनायकैकनायकं विलासिते वदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नतादिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्त्य दैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवग्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं चिरन्त्यनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिना तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रजायति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतां दोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्. Now I am going to recite a few shlokas of Vishnu Sahasranama. Om
विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षरी एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः श्रीमान् केशवपुरुषोत्तमः सर्वशिवस्ताणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो मास्वनाः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविश्वस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षप्रतद्दनः प्रभूतस्त्रिककुब्धामं पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठश्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमे धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजापवः असंवत्सरो व्यालप्रत्यः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः ऋषाकप्रमेयात्मा सर्वयोगविनिश्चितः असुर्वसमना सत्यः समात्मा संहितः समः अमोघपुण्डरीकाक्षो ऋषकर्मार्षाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुविश्यो निःशुचिस्वभाः अमृतः शाश्वतः स्थाणुर्वरारोहो महातपाः। धन्यवाद। Hi, my name is Tanishka and I am from the mid-junior category. I am from the USA and I will be reciting Margabandha Stotram. Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Palavanam Ratkiritam Balanetrachisha Dagda Pancheshu Kitam Shurahataratikutam Shuddhamardhenduchuram Bhaje Margabandham Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Ange Virajat Bhujangam Abhraganga Taranga Viramo Tamangam Omkaravati Kurangam Siddha Samsevithangrim Bhaje Margabandham Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Nityam Chidanandarupam Nihnutaseshalokesh Vairi Pratapam Katasvarangedrachapam Krithivasam Bhaje Divya Sanmargabandham Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Kandharpadharpanamisham Kalakantam Mahesham Mahavyomakesham Kundavadantam Suresham Koti Surya Prakasham Bhaje Margabandham Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Mandara Bhutendrudaram Mandaragendasaram Mahagoryaduram Sindhura Pracharam Sindhurajatidiram Bhaje Margabandham Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Appeya Yajvenda Geetam Totarajam Patejastu Bhaktya Prayane Tasyartha Siddhim Vidatte Marga Madhye Vayam Chashutosho Maheshaha Shambho Mahadeva Deva Shiva Shambho Mahadeva Devesha Shambho Shambho Mahadeva Deva Iti Shri Appeya Dikshitendra Virachitam Margabandha Stotram Sampurnam. Hello, my name is Mridula Gangaraj. I live in the US. I fall under the mid-junior category and I will be chanting Achyutashtakam. Achyutam Keshavam Ramanarayanam Krishna Damodaram Vasudevam Maram Sridharam Madhavam Gopika Vallabham Janaki Nayakam Ramachandram Bhaje.
अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्ददे विष्णवे जिष्णवे शाङ्किने चक्रिणे रुक्मिणी रागिणी जानकी जानये वल्लभी वल्लभार्चितायात्मने कंसविद्वंशिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजिता श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवादोक्षजा द्वारका नायका द्रौपदी रक्षका राक्षसा शोभिता सीतया शोभितो दण्डकारण्यभू पुण्यता कारण लक्ष्मणेनान्वितो वानुरौ सेवितो गस्तसम्पूजितो राघवा पातु माम् धेनुकारिष्टकानिष्टकृद्वेषिः केशिहा कंसहृद् वंशिका वादका पुटनाकोपकासुरजाकेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवात् प्रस्फुराद्वाससं प्रवृदं बोधवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैकुन्तलैर्व्रजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गुन्दयो हारकीयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणी मञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रात्यहं पुरुषसस्पृहं ऋततः सुन्दरं कर्तृद्विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जयते सत्वरम्। Thank you.